ଏ ଚଣ୍ଡିଆ କେବେ ଭୁଲ କରେନି। 7 ତାଳ ପାଣି 8 ତାଳ ପଙ୍କରୁ ବି ତା ଶିକାରକୁ ଖୋଜି ବାହାର କରିପାରେ। ହାଏ ଛାତ ଉପରକୁ ନା କଣ ଲେଖା ହେଇଛି ଦେଖ। ବିଶିଷ୍ଟ ଶିଳ୍ପପତି ଚନ୍ଦ୍ରଭାନୁ ଚୌଧୁରୀ। ଏ ସାଲୁ ଭାଇ ଏ ବୁଢା କୋଟିପତି ତା ଘର ଦେଖୁଛ ନା କେମିତିଆ ଗାଡି ଘୋଡା ଘର ଦେଖି ମୋର ଖାଲି ଲୋଭ ଆସିଯାଉଛି। ବୁଢା ତ କୋଟି କୋଟି ଟଙ୍କା ଥିବ। ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ମାନେ ଆପଣ ସାଙ୍ଗରେ ମତେ ଏଇଠି ସେଟଲ କରିଦିଅନ୍ତୁ। ଖେଳ ମୁଁ କହିଲି ଯା କିଏ ଶୁଣି ପାଣି କରୁଛେ ବୁଢା तू एठी येते रात्री या चोरा घरको रात्री न असे आपण दिने रास्ता दिना हो तो केमिता फोटो नको हो उलोटाको बगडा छुडाई रात रात फेर आरे बात करूचे आता काय बात करी तम परिवार रो सब उठी जिवे आ सेमना गा खिरा तम सब मुखना खोली जिवे आलू भाई भोसन आपरम तमे हेले तो पुरुष थाना होतला मते साकली गोल गोल कथा कहि मो चिड़िया को धरि फेरा ओए राती को भाई भूख करी राती न पाणो मा झियो को धरि फेरा ए प्लीज सारू भाई प्लीज तू मते विश्वास को सारू भाई श्रावणी सहित मोर केवल बाप झियर संपर्क मो ताको से नरक पर उद्धार करी मो घरे बहुर आसन रे बसे श्रावणी चौधरी खानदान रो कुल लक्ष्मी हेई सारी ई कथा कहबा तुमके लाज लागोनी तम भली चरित्र किना पड़ी बहु सारू भाई चुपचाप मध्य बड़ा कम का संगे रे लेके जीवी अरे श्रावणी मते तमरो लोग होची तार कोठी की चला टंका देई को करिबा अच्छा आई से स्टार्ट चुपचाप घर छाड़ी चले जाओ कहूची ताले मु तुम पुलिस ने देबी कौनसी परिस्थिति रे भी श्रावणी ए घर छाड़ी जाई पारिबानी श्रावणी एठो जीवो कभी तमे श्रावणी की न छाड़ो तार मु कथा कहबिनी कथा कहबो ए चंडी टिके न खरा टिके दुष्ट मते संभालिबा पड़ कत नहीं छी ए घर में के बारी होती ये लोग रखी तापन पर छोरी और छोरी ए सुगल बा अरे आंटी सुशल दाम घर में बसी बाबा को धमक दूची अबे खाली धमक नबे पर दरकार पड़े स्टापेंट कर देबी तो बापा को को जत्ते शीघ्र हम कते राजी जा तू ता नहले ठे रक्तर नदी बही जीवो ए बाबा एगो मारो मारी डेढ़ बार छाड़ दिया सिवा संगेरे नहीं खींचे कौन तो है श्रावणी कौन छियो मोता न पकड़े तो बापा मोता ले पोता काई बाबा संबे ये निकल को जो नहीं कथा कोड़ी की मो प्रश्न राव कर तमा बापा देई परिबेनी कथा ना मो सुना तमा बापा चंद्रभानु चौधरी गोटा राती पाई श्रावणी को मिछा शुभ मिछा बापा को चरित्र संपर्क मधुरे कहबु जदी तो जीवटा को टाइम आनिबे पुलिस को फोन कर सुन को पुलिस आसी को एमान को अवसर चेहराटा देखा दिबो पुलिस हमर के जे गति करि पारिबानी कारण आपको तो अपराधी तम बापा अपराधी कोठी राती कोठी चंदी या किछि प्रमाण अछि अंचल छोटू काला जे देखा से जाकर दिवा सिग्नेचर तम बापा करो ना au का करो सुन बापा ए কথা কইবি
ଶ୍ରାବଣୀକୁ ସେ ନର୍କପୁରରୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ଗୋଟାଏ ବେଶ୍ୟା ଗୋଟିଏ ଝିଅକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ତୁମେ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦେଇଦେଲ। ବାବା ଏ ଦୁନିଆରେ ଏତେ ଲୋକ ଥାଉ ଥାଉ ନିଜ ରକ୍ତ ସମ୍ପର୍କ ସହିତ ଖେଳ ଖେଳିଲ। ସଂକଳ୍ପ ଆରେ ତମେ ମାନେ ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କର, ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ପତିତ ପବନ ବାନା ମିଛ ହେଇଯାଇପାରେ, ବଡ଼ ଦେଉଳ ରତ୍ନ ସିଂହାସନ ଭୁଲ ହେଇଯାଇପାରେ, ପାହାଚ ତଳେ ଥିବା ଅରୁଣ ସ୍ତମ୍ଭ ଠକି ଦେଇପାରେ, ହେଲେ ଶ୍ରାବଣୀ ସହିତ ମୋ ସମ୍ପର୍କ ମହାପ୍ରସାଦ ଭଳି ପବିତ୍ର। ସେ ମୋ ଝିଅ ଆଉ ମୁଁ ହଉଛି ତାର ବାପା। ହଁ ବାପା, ଆପଣଙ୍କର ଚେକରେ ଥିବା ସିଗ୍ନେଚର ତାର ପ୍ରମାଣ ଦଉଛି। ଆଜି ତମ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ନାଁ ଧରି ଡାକିବାର ଅଧିକାର ଆପଣଙ୍କର ନାହିଁ। ଏ ସୁଗପ ଯା, ସେ ବେଶ୍ୟାକୁ ଘୋଷଣା ଘୋଷାରି ଆଣି ଏକା ପାହାଡ଼ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ଆସ। ଠିକ ଅଛି ଭାଇ। আরে সবিত কথার পড়ি এত বড় ভুল করনি বাবা, এত বড় ভুল করনি। থাও, ভুল ঠিকର ହିସାବ ଆପଣ କ'ଣ କରିବେ? କ୍ଷଣିକ ସୁଖ ପାଇଁ ଜୀବନରେ ପାପର ମାଇଲ ଖୁଣ୍ଟ ପାଲଟି ଯାଇଛି। ସେଭଳି ଜଣେ ପାପୀ ପାପ ପୁଣ୍ୟର ହିସାବ କଲେ ଜଗତେ କେବଳ ଜଣେ ହସିବେ। ନୀତି ନୈତିକତା ହରେଇ ସାରିବା ପରେ ଚୁପ୍ ରହିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମଙ୍ଗଳ ହବ। আরে শুনি না, আরে তাহলে চৌধুরী বংশের মান সম্মান ইজ্জত মহৎ মাটিতে মিশিଯିବ। ଆଉ ଏସବୁ ସହ୍ୟ ନ କରିପାରି ଏ ଚନ୍ଦ୍ରମାନ ଚୌଧୁରୀଟା ମରିଥିବ। ନାଇଁ, ଆପଣ କେମିତି ମରିବେ ବାପା? ଆପଣ ବଞ୍ଚିଥାଉ ଥାଉ ଆପଣ ତ ଆମକୁ ମାରି ଦେଇଛନ୍ତି। ଚକ୍ରାନ୍ତର ଚକ୍ରବ୍ୟୁହ ଭିତରେ ଆପଣ ମତ ଫସାଇ ଦେଇଛନ୍ତି। ବାପା, ପିଲାଦିନ ଆପଣ ଆମକୁ ଶିଖେଇଥିଲେ ନା, ପିତା ଧର୍ମ, ପିତା ସ୍ୱର୍ଗ, ପିତା ହିଁ ପରମ ତପ, ପିତାରେ ପ୍ରୀତିମା ପୁଣ୍ୟ ପ୍ରିୟନ୍ତେ ସର୍ବଦେବତା। ପିଲାଦିନର ସେ ପୁରାଣ କଥା ଆଜି ପୂରଣ ହେଇଯାଇଛି ବାପା। ଆଉ ଆପଣଙ୍କ ଚରିତ୍ର ହିସାବ ଖାତାଟା ଦେଖି ସାରିବା ପରେ ଏଠି ବଞ୍ଚିବାକୁ ମତେ ଭୟ ଲାଗୁଛି। ଆଉ କାହିଁକି ପସ୍ତେଇ ହଉଛୁ? ନିଜ ଜିଦରେ ଅଟଳ ରହିବା ପାଇଁ ତୁ ଆଜି ମୋ ପରିବାର ନିକଟରେ ମୋତେ ଛୋଟ କରିଦେଲୁ। ଶେଷରେ ନିଜ ଝିଅର ସୁଖର ସଂସାରଟାକୁ ଭାଙ୍ଗି ରୁଜି ଚୁରୁମାର କରିଦେଲୁ। ଏତେ ବଡ ବଡ ମହତ୍ଵ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ତମେ ମୋ ଝିଅକୁ ଏଠିକି ନେଇ ଆସ ବୋଲି। ଥାଉ ଥାଉ ଥାଉ, ସେ କାମ ବନ୍ଦ କରି ଝିଅକୁ ସାଙ୍ଗରେ ଧରି ଚାଲ। ପବିତ୍ର ଅପରାକୁ ସ୍ପର୍ଶ କରେନି। ସେ ଜନ୍ମ ହେଇଛି ସତ, ହେଲେ ସିଏ ଗୋଟେ ପଦ୍ମ। ଶୁଣିବା ଆଗରୁ ମୋର ମରଣ ହେଲାନି
ये दुनिया आखिर पापी ही गो ये वो आखिर तभी कुछ पवित्र होते ये दुनिया तुमको छाड़ो कि न छाड़ो तुम्हें वो बापा अब वो तुम छियो स्वामी प्रभु ये सब तुम संगे मरो कि मैं देखा हो कि नहीं ये तो भाषाई होने पर मैं तुमको जन्म संग करी अपेक्षा সময় सब सुख